सॼाणो हक़ मौजूद जिए लतीफ़ जिए सिंध ऐं जिए आलम इंसानियत सदा सुखिया हुजो सदा सराह हुजे पंहिंजे वकार सां जियो पंहिंजे इज़तुनि सां जियो पंहिंजे मान ऐं शान सां जियो अव्हां खे लतीफ़ चइजे भली कार लतीफ़ साईं फ़िक्र लतीफ़ जेको असांजे ओभर जो वॾे में वॾो फ़िक्र आहे असां अक्सर करे ओलह जे फ़िक्र खां घणो मुतासिर आहियूं ऐं असां अजीब ग़रीब ॻाल्हियूं बि कंदा आहियूं उन में के दुरुस्त बि हूंदियूं आहिनि यकीननि अॼु जो साइंसी दौरु आहे ऐं के लतीफ़ साईं खे साइंसदान करे पेश कंदा आहिनि के अलाए छा छा करे पेश कंदा आहिनि लतीफ़ साईं सोशल साइंसिस्ट आहे लतीफ़ साईं समाजी साइंसदान आहे हू समाज जी रग खे हथु रखे थो ऐं हू समाजी हालतुनि जो इदराक रखे उन खां पोइ लतीफ़ साईं गुफ़्तगू करे थो लतीफ़ साईं लिखे थो ऐं पंहिंजी क़ौम वतन धरती आलमियत खे सबक़ ॾिए थो त हिकिड़ो हसीन समाज कीअं ॾेई सघे थो हिकिड़े हसीन समाज जी अॾावत कीअं थी सघे थी सबत सबत पचार प्रिय जी सबत हो त हुज़ूर हर कंहिंखे प्रिय जी पचार आहे ऐं हर माण्हू उन हुज़ूर उन महबूब जो ज़िक्र करणु थो घुरे ऐं उन ज़िक्र में जेको आहे पंहिंजो वक़्तु थो गुज़ारणु घुरे मुल्क मिड़ियो ई मंसूर कुही कोंदे केतिरा सबत पचार प्रिय जी सबत हो त हुज़ूर मुल्क मिड़ियो ई मंसूर कुही कोंदे केतिरा ही असां सभिनी खे प्रिय जी पचार करणु घुरिजे प्री रुगो मिजाज़ी न आहे प्री रुगो कंहिं फर्द जो नालो न आहे प्री कंहिं ख़ूबसूरत औरत या ख़ूबसूरत मर्द जो नालो न आहे प्री उन महबूब इनकलाब जो नालो बि आहे जंहिं इनकलाब में असां जूं इज़तूं ऐं असांजे वकार जो फ़लसफ़ो समायल आहे हर जॾहिं इहो सभई यानी असां सभु अनल हक़ माना ही जेको मंसूर थी थो पइजे अचो त प्रचार करियूं पहिरियां हक़ जी प्रचार करियूं हक़ छा आहे मुंहिंजी धरती मसलनि जे वर चढ़ियल आहे मुंहिंजा माण्हू मुंहिंजी क़ौम मसलनि जे वर चढ़ियल आहे अचो त उन जी उपटार करियूं अचो त उन जूं ॻाल्हियूं करियूं अचो त पंहिंजे धरतीअ जे माण्हुनि जे दर्दनि जूं केॾारो छेड़ियूं दर्दनि जी उहा ॻाल्हि करियूं ऐं पोइ जॾहिं दर्दनि जी असीं ॻाल्हि कंदासीं पीड़ाउनि जी असीं ॻाल्हि कंदासीं त उन जे सबबनि ते ॻाल्हाईंदासीं त छो आहे ईअं आख़िर छा सबबु आहे त उहा सिंध जेका वसीलनि सां मालामाल आहे जेका धरती गैस पैदा करे थी कोयलो पैदा करे थी ग्रेनाइट पैदा करे थी जंहिं वटि पंहिंजो समुंड आहे जंहिं वटि पंहिंजी डेल्टा आहे जंहिं वटि पंहिंजी एग्रीकल्चर आहे जंहिं वटि पंहिंजो सभु कुझु आहे जंहिंजी जॾहिं धरती खोटिजे थी त पेट्रोल निकिरी थो पवे डीज़ल निकिरी थी पवे गैस जा ज़ख़ीरा निकिरी था पवनि सच पुछो त हैरानगी जी ॻाल्हि आहे त ही एॾी मालामाल धरती आहे छा सबबु आहे जो असां ॿिनि वक़्तनि जी मानी जे लाइ परेशान आहियूं त ॼणो असां ॿिनि वक़्तनि जी असां जेके असां लोअर मिडिल क्लास जा माण्हू आहियूं असां त नौकरियूं ॿोकरियूं कयो ऐं पंहिंजो जहान कयो वेठा आहियूं निकिरी त ॾिसो ऐं सिंध रुलियो वञा सिंध मुंहिंजे साह में धड़के थी ऐं सिंध जो चपो चपो घुमियो आहे मूंखे ख़बर आहे त सिंध कहिड़नि सूरनि में आहे हाणे उन्हनि सूरनि मां कीअं निकिरणो पवंदो जॾहिं उहा प्रचार कंदासीं जॾहिं असां उहो इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जो ज़िक्र कंदासीं असां छा था करियूं होटल ते वेही असीं कचहरियूं कहिड़ियूं था करियूं कुकरनि जे ख़फ़्त जूं कचहरियूं था कयूं भोतार फलाणो क्लासिकल भोतार आहे भोतार बि करे क्लासिकल थिया आहिनि छा हुननि जो भोतार हुजणु हुननि जो वॾेरो हुजण ई हिन समाज सां वॾे में वॾी दुश्मनी आहे जेको वधीक मिल्कियत रखे थो ऐं ॿियो हारी आहे जंहिं वटि हिकु जरेब बनीअ जो कोन्हे को इहो ज़ुल्म आहे जेको वधीक सरमायो रखे थो ऐं ॿियो ॿिनि वक़्तनि जी मानी जे लाइ परेशान आहे इहो ज़ुल्म आहे जबुर आहे इहा ग़ुलामी आहे पहिरियों त ग़ुलामी जो उन तस्वर खे सम्झण जी कोशिशि करियो जॾहिं उन तस्वर खे अव्हां सम्झी वियो न
त पोइ सभई मंसूर बणिजी पवंदो, पोइ सभई हक़ जी सदा बुलंद कंदो। हमा मंसूर हज़ार कहिड़ा चाढ़ियो चाढ़ीअ। लतीफ़ असांखे इहो फ़िक्र थो ॾिए त पहिरियां त पंहिंजे मसइलनि जो इदराक करियो, पोइ पाण में गॾिजो, पोइ पाण में हिकिड़ी अहिड़ी तंज़ीम ठाहियो जेका वक़्त जे हुक्मराननि ते अहिड़ो प्रेशर विझे, वक़्त जे हुक्मराननि खे मजबूर करे विझे त हू अव्हां जा मसइला हल कनि। ऐं उन जे लाइ छा थियणो पवंदो? मंसूरी माम अख़्तियार करणी पवंदी, अहिड़ी मंसूरी माम जंहिंमें असां हक़ कयूं। हाणे इन जा ॿिया जेके तसौफ़ी पासा आहिनि उहे पंहिंजी जॻह ते उनजी ॿी मानाऊं इन ई बैत जूं ॿियूं 100 मानाऊं कढी सघजनि थियूं। पर अॼु जे दौर खे छाजी ज़रूरत आहे? अॼु जे समाज खे छाजी ज़रूरत आहे? अॼु जे समाज जूं सूरतूं कहिड़ियूं आहिनि, शिकिलियूं कहिड़ियूं आहिनि? अॼु जो समाज अंजनि जे बदतरीन दौर मां गुज़री रहियो आहे। त असां लतीफ़ जे फ़िक्र मां असीं उन्हनि अंजनि जो इलाज ॻोल्हींदासीं न। मथे में सूर हूंदो त डॉक्टर खे मथे जे सूर जी ॻाल्हि ॿुधाइबी। लतीफ़ वेझ आहे, उहो वेझ आहे जेको असांजे सभिनी मर्ज़नि जो इलाज करे थो। साइंसदान भले साइंसी तजुर्बा कनि, असां जेके ग़ुलामी वारी हालत में आहियूं उते साइंसी सोच त ॾेई सघिजे थी, पर उन सोच जो बुनियाद बनाए असां पंहिंजे फ़िक्र खे रद्द नथा करे सघूं। इहो नओं ट्रेंड आहे असां वटि अॼुकल्ह। इहो ख़ासि तौर ते असां वटि जेके खाॿी धुर जा दोस्त आहिनि उहे चवनि था त असीं साइंसी सोच था रखूं। अदा साइंसी सोच खां तसौफ़ अव्हांखे नथो रोके। अव्हां वॾियूं वॾियूं इजादूं कयो, अव्हांखे कंहिं रोकियो आहे? इहा साइंसी त आहे जंहिं मोबाइल ते ॼाऊं तव्हां सां वीलॉग ई करे रहियो आहियां, तव्हां सां कचहरी करे, साइंसी त आहे। साइंस अज़ीम आहे, साइंस सच आहे। साइंस उन्हनि तजुर्बनि जो नालो आहे जिन तजुर्बनि जे नतीजे में इंसानी अहजनि जे हल जे लाइ उहे इजादूं थियनि जेके इजादूं माण्हुनि खे सुख ॾियनि। पर उहे साइंस जूं इजादूं उहे असां आम इंसाननि जे सुख जे लाइ आहिनि। झूपड़ी में वेठल माण्हू छा एयर कंडीशन में वेहंदो आहे? उन वटि त पखो बि कोन्हे। गर्मियुनि में हू तड़पंदो आहे, हुनजा ॿार तड़पंदा। ही केतिरनि ॻोठनि में बिजली न आहे, केतिरनि ॻोठनि में बिजली बि साइंस आहे। मेडिकल साइंस जे हवाले सां जेकॾहिं असीं सोचूं त बेसिक हेल्थ यूनिट कोन्हनि ऐं माण्हू पेनाडॉल जी गोरी जे लाइ परेशान आहिनि। त हीअ जेका साइंस आहे, इन साइंस जी मुखालफ़त को जाहिली करे सघंदो, पर इन साइंस जो फ़ाइदो कीअं असांजे हर माण्हूअ ताईं ऐं ख़ासि तौर ते उन लोक ताईं पहुचंदो जेको लोक वीचारो पोइ ते पियल आहे, जेको लोक वीचारो सादगी जी इंतिहा ते आहे, उन ते कीअं पहुचंदो? जॾहिं असां कॉम्बिनेशन जोड़ींदासीं मुफ़क्किर ख़याल जे तजुर्बेगाह में समाज जा मसइला, काइनात जा मसइला, उन्हनि ते गौर ऐं फ़िक्र कंदा आहिनि। साइंसदान तजुर्बेगाह में वेही उहो बि पहिरियां त ख़याल रिथा कंदो आहे, रिथा माना ख़याल, ऐं उन ख़याल खे जॾहिं तजुर्बेगाह में खणी वञी इक्विपमेंट सां तजुर्बा कंदो आहे त उन जा नतीजा मिलंदा आहिनि। ऐं इहो लामुतनाही सिलसिलो आहे। हिकिड़ी इजाद थी कंहिं ज़माने में कहिड़ियूं टेलीफोनूं पाण इस्तेमालु कंदासीं, अॼु मोबाइल ते वेठा था ॻाल्हायूं। तंहिं करे दुनिया में का बि शइ जामिद न आहे, मुसलसिल इर्तिका पज़ीर आहे, मुसलसिल इर्तिका कंदी रहे थी। तंहिं करे इहे बुनियादी तौर ते ख़याल आहिनि जिन ख़यालनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। उहो ख़याल दिमाग़ में सिरजे थो ऐं जॾहिं हिकिड़ी कैफ़ वारी हालत में हलियो थो वञिजे त लतीफ़ साईं जहिड़ी हस्तीअ खां इहो निकिरी थो वञे त लोचियां थी ला हद में हादी लहान हद, सुपेरियां जे सूंहं जो न को कदु न मद, हिते सिकण बेअदद फ्री परवाह न आहे। सो महबूबो ॻाल्हि खुटाइणी थी, ॻाल्हि डिघी थी वेंदी, असां वटि आदत ई न आहे। जेकॾहिं को गानो हूंदो, जेकॾहिं कंहिं औरत का गानो ॻाईंदी त पोइ त असां हुन ते जंगरियूं पढ़ंदासीं, पोइ त हुनखे असां सवनि जे तादाद में ॾिसंदासीं। पर फ़िक्र जी ॻाल्हि जॾहिं थींदी त असां 2 सेकंड 5 सेकंड ॾिसी हथ कढी वेंदासीं। सिखणो न आहे असांखे। सिखो यारो, सिखो, पछताईंदो। सिखो। ही जदीद दौर, साइंसी दौर, उन साइंसी दौर में बि जेकॾहिं अव्हां न सिखियो त पोइ हथ हणी रहिजी वेंदो। सच पुछो इहा ॻाल्हि अथव।
ऐं तव्हांखे मंसूर थियणो पवंदो अव्हां मां हर हिक खे मंसूरी माम सम्झणी पवंदी ऐं जॾहिं तव्हां मंसूरी माम सम्झी वियो त पोइ अव्हांजा सूर ऐं अव्हांजा अहद सभु ख़तमु थी वेंदा छाकाणि त मंसूर हक़ जो नालो आहे अनल हक़ जो नालो आहे ऐं जॾहिं हक़ जी ॻाल्हि आई हिकिड़ो त हक़ तसौफ़ी हक़ आहे ॿियो समाजी हक़ आहे ॿियो सियासी हक़ आहे ॿियो क़ौमी हक़ आहे ॿियो आलमी हक़ आहे जॾहिं उहो हक़ अव्हां सम्झी वियो त उन हक़ जी सदा बुलंद कंदव ऐं जॾहिं उहा सदा बुलंद थी त पोइ अव्हां सभई गॾिजी पवंदो ऐं जॾहिं अव्हां गॾियो त हीअ ज़ुल्म ऐं जबर जी कारीदार ख़तमु थी मुंहिंजा सॼणो लतीफ़ी या उहे दर्द ऐं पूर प्रचार खणी अव्हां वटि हाज़िर थींदो आहियां ऐं अव्हांखे सदाईं इहा अपील कंदो आहियां त मुंहिंजा यारो सच पुछो पंहिंजे आदर्शनि जो कसम खणी थो चवां त हीउ यूट्यूब चैनल इन जे लाइ न ठाहियो अथमि त आउं का पैसा कमायां पियो दौलत कमायां आउं मरी वेंदुसि आउं हली वेंदुसि न दुनिया मां ही वीडियोस पयूं हूंदियूं ऐं ईंदड़ नसुल ही वीडियो ॾिसंदो ऐं उहो सोचींदो त हीउ कहिड़ो मुफ़क़िर हुयो हीउ असांजे ओभर जो कहिड़ो मुफ़क़िर हुयो जंहिं एॾा वॾा ख़्याल पेश कया जो उहे ख़्याल ओलह जे मुफ़क़िरनि खां बि वॾा ख़्याल हू पेश करे वियो उन्हनि खे सम्झण जी ज़रूरत आहे अचो त मंसूरी माम सम्झी असां पंहिंजी धरती पंहिंजे वतन जे अहंजनि जो इलाज ॾियो सदाईं आबाद मूंखे उमेदु आहे त अव्हां लतीफ़ टीवी खे सब्सक्राइब कंदव शेयर कंदव कमेंट कंदव लाइक कंदव तनक़ीद हुजे तव्हां तनक़ीद करे सघो था पर महिरबानी करे फ़िक्र लतीफ़ खे छर झंग पहुचायो ईंदड़ वीडियोज़ में अव्हांखे वॾा वॾा काबर तव्हांखे लतीफ़ टीवी जे चैनल ते मिलंदा ऐं उन्हनि खां पाण सिखंदासीं सदाईं आबाद हुजो हक़ मौजूद जीअं लतीफ़ जीअं सिंध जीअं आलम इंसान